श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं
कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद
श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं
ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ
श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं
कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद
श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलीकमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं
ॐ महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमली कमलालया प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः।